राम राम मारी सगली सहेलियां, मारवाड़ी सहेली चैनल पर आपरो स्वागत है। सारा बड़त बड़ोलिया और नई नई जानकारी रे वास्ते आपने मारवाड़ी सहेली चैनल ने सब्सक्राइब नी करियो तो सब्सक्राइब कर लीजो, ताकि आपणो साथ है वो हमेशा बणियो रेवे। आप सबने ध्यान है कि महाभारत रो युद्ध कुरुक्षेत्र में हुयो, पण कृष्ण भगवान युद्ध रे लिए कुरुक्षेत्र ही क्यों चुनियो? युद्ध तो कोई और मैदान में भी हो सकतो हो, पण इरी एक खास वजह है। जो कृष्ण भगवान युद्ध सूं ठीक 3 दिन पहली पांडव और कौरवां ने बतावे। कृष्ण भगवान केवे कि आपने ओ ज्ञात हो जावे कि ओ स्थान एक अत्यंत पवित्र स्थान है। अठे भगवान परशुराम जद पापियां रो विनाश करियो तो ई स्थान पर रत रा पांच सरोवर बणिया। ओ स्थान सम्यक पंचंग रे नाम सूं जाणीज्यो। ई स्थान रे उत्तर रे मायने सरस्वती नदी है और दक्षिण दिशा रे मायने धृष्टद्वंती नदी है। दोनों नदियां रे बीच रे ई स्थान पर भगवान परशुराम रे पूर्वजां रो आशीर्वाद है। अब ई स्थान पर धर्म री स्थापना हुएला। कृष्ण भगवान आगे बतावे कि इंद्र भगवान सम्राट कुरु ने ओ आशीर्वाद दियो हो कि ई स्थान पर युद्ध रे मायने जिनी भी मृत्यु हुएला, बिने स्वर्ग रे मायने स्थान मिलेला। आपरे धर्म युद्ध रे लिए ओ धर्म क्षेत्र सबऊं ज्यादा उपयुक्त है। आगे कृष्ण भगवान बतावे कि युद्ध रो दिन मारी सखी द्रौपदी पहली निश्चित कर दियो कि कृतिका और रोहिणी संधि रे दिन, मिगसर री चांदनी चौथ रे दिन ओ युद्ध आरंभ हुएला, यानी कि ठीक आज सूं 3 दिन बाद, जिको महाभारत रे नाम सूं जाणीजेला। महाभारत रे कुरुक्षेत्र रे बारे में आ एक छोटी सी जानकारी आपने केड़ी लागी, आप कमेंट बॉक्स में मने जरूर बताजो। काले मैं आपरे वास्ते एक नई जानकारी लेर आऊंला, तब तक आपरो ध्यान राखजो। धन्यवाद।